नमस्कार मु अर्पण मु प्रताप आपण मानकु आजिर आउ एक विशेष बड़ दिनर महोत्सव संध्या को आपण मानकु स्वागत करुछु। अच्छा प्रताप भाई हाँ जानी चंदी आज को चर्च आम सहित जोड़ी चंदी काना कहू जगे नहीं जानने के अरे आज आम सहित जोड़ी संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्च तबे चलंतु आजिर कार्यक्रमटी को आगे नबा प्रार्थना सहित मु अनुरोध करुछि संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्च रो पालक रेवरेंड इसाक नायक को सीए आमान को प्रारंभिक प्रार्थना रे आगे नेबे। आजिर ही विशेष उपासना रे जोग देथिबा प्रत्येक भाई भौणी मानकु प्रेमपूर्ण नमस्कार। आजिर ही विशेष उपासना को ईश्वर को निकट रे समर्पण करी आसंतु माने प्रार्थना करिबा। मंगलमय पिता मैं तुमको धन्यवाद देउछु आमको प्रेम करी आजिर ही विशेष उपासना रे आमको एकत्रित करियछ सेति पय धन्यवाद देउछु। प्रभु माने तुम निकट रे अत्यंत कृतज्ञ अटु कारण गत दिन मानकरे तुम आमको महामारी आहाकार अनेक जलजंजाल उद्धार करी सुरक्षा करी आज एक विशेष सुजोग को तुम एकत्रित करिछ सेति पय धन्यवाद देउछु। प्रार्थना करुछु आज उपासना द्वारा तुम्हें गौरवान्वित हो आम प्रत्येक को प्रभु तुम्हें कथा कही तुम्हें तृप्त करता जेपरि आमने तुमरी प्रेम रे भरपूर होइके आनंद रे आगामी दिन मानक जीवन बंचिबु सेपरि तुम्हें कृपा कर समस्त गौरव तुमको दे ए प्रार्थना धन्यवाद सहित प्रिय यीशु का नाम रे अर्पण करूछु आमेन। धन्यवाद रेवरेंड इसाक नायक। तबे आसंतु आमे माने एबे संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्च रु एक शुभेच्छा वार्ता सुनिबा आ सही शुभेच्छा वार्ताटी देबे संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्च रो असिस्टेंट सेक्रेटरी मिस्टर अमित दास। मु संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्च तरफ आपण समस्त को प्रिय प्रभु जीशु ख्रीष्टंकर महान एवं पवित्र नाम रे नमस्कार एवं शुभेच्छा जणाऊँगी। पुणी आउ थे बड़ दिन आसी आम द्वार देश उपस्थित होइछि। पुणी से आनंद एवं उद्दीपना आनी देछि किंतु शीत रातिर काकर जेपरी पृथ्वीर बक्ष को भिजाई दिए और सतेजता भरी दिए सेहीपरि एही बड़ दिन एवं नुआ वर्षर आगमन आमर समस्त नैराश्यता दुख कष्ट चिंता समस्या को भिजाई दे मन मस्तिष्क को नूतन आनंद उद्दीपना उत्साह रे भरी दे थाए। स्वयं चलित और स्वाभाविक भावे आमे शारीरिक एवं मानसिक स्तर रे प्रस्तुत हेउ एही दिन को पालन करने निमंते। विगत किछि वर्ष है कोरोना समग्र मानव जाति एवं जगत को पलट पालट कर देछि किंतु एही दिन को पालन करिवार उत्साह एवं आनंद किछि कम करि पारि नाही कारण एहीपरि एक दिन रे आज को 2021 वर्ष पूर्व प्रभु जीशु ख्रीष्ट परित्राणकर्ता रूपे जन्म ग्रहण करथिले मनुष्य संतान रूप नहीं स्वर्गीय आश्चर्य और प्रभुत्व को हेय ज्ञान करी मनुष्य रूप में ओह्लाई आसिले आमको पापर वेतन मृत्यु उद्धारिबा निमंते एवं असीम और अनंत प्रेमर निदर्शन देवा निमंते आउ एही आगमन रे नाची उठिला समग्र जगत स्वर्ग एवं मर्त्य। मो निमंते आपण समस्त निमंते सारा जगत निमंते प्राणकर्ता साजी एही आश्चर्य मंत्री पदार्पण कले आम मानू पापर वेतन मृत्यु रक्षा करने निमंते आउ सेथि पई आमे ही दिन को बड़ दिन बोली कहि थाउ। मु बड़ दिन रे मु मोर संबलपुर मंडली प्रत्येक सभ्य सभ्या आबाल वृद्ध वनिता तरफ आपण को ख्रीष्टीय प्रेम भरा नमस्कार और शुभेच्छा और अभिनंदन ज्ञापन करुछु। विगत दिन मानकरे आमर चतुर्पार्श्व सहस्र सहस्र लोक मृत्युवरण कले आम मानक मध्यरु मध्य अनेक आमर प्रियजन मानक हराइलु किंतु प्रभुंकर अशेष आशीर्वाद एवं करुणा हेतु 2020-2021 अतिक्रम करी 2022 मध्य प्रवेश करने जाऊँ आम
प्रत्येक निमंते प्रभुंकर एक निर्दिष्ट एवं स्वतंत्र योजना रही। तेणु प्रभु आमको यही नूतन वर्ष देखाई अछंती। आमको तांकर से महत योजना सम्मुखें समर्पित हुई नूतन वर्ष को निमंत्रण करी और तांकर हाथ धरी ये वर्षटी मध्य प्रवेश करने हेब। प्रभु करंतु 2022 आम मानक और समस्त निमंते एक आशीर्वाद युक्त ताहांको निमंते कार्यकारी और ताहांको गौरव प्रदानकारी वर्ष हो। प्रभु आम समस्त को यही बड़ दिन एवं नूतन वर्ष 2022 रे अनेक अनेक आशीर्वाद करंतु। यह मोर और मोर मंडली समस्त प्रार्थना और निवेदन आपण समस्त विश यू ए मेरी क्रिसमस एंड ए पर्पसफुल न्यू ईयर। नमस्कार। धन्यवाद श्रीजुक्त अमित दास एक सुंदर शुभेच्छा वार्ता निमंते। अच्छा अर्पण आज्ञा। मु आशा करुच्ची हमर आउ ए बड़ दिन महोत्सव को हमर भाई भौणी माने दर्शक माने बहुत उपभोग करूछंती आशीर्वाद पाउछंती। निश्चय। हेले तुमे आशीर्वाद पाउछ ना नाही? हाँ मु भी आशीर्वाद पाउची आ आम दर्शक माने आशीर्वाद पाउचंती बोली आमे तांको कमेंट थ्रू रे जानि पारुछु। तबे आज मध्य आमे किछि हृदयस्पर्शी कार्यक्रम नै आछछु जहाँकि आपण माने ताहा देखि निश्चय आशीर्वाद पाइबे। ताले चलंतु आज आमे आरंभ करिवा प्रभुंकर गौरव और प्रशंसा सहित। निश्चय तबे चलंतु आमे माने एक समवेत कंठ संगीत सुनिबा जाको नै आसुचंती संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्च रो कयर। Sorry.
धन्यवाद संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्चर संगीत दल सुंदर गीत आम मान को कढ़े ना प्रताप भाई आ गोटे गीत शुणिले हबनी आज निश्चय तुम्हें जदि इच्छा करिच निश्चय शुणव तेबे मु पुनर्बार संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्चर संगीत दल को मु अनुरोध करी से आउ एक गीत आम मान को कढ़ाई ने दूर दिग्बलयरू एक स्वर भासी आसे जीशुख्रीस्त त्राणकर्ता मसीह जन्म ग्रहण करियछन्ति। हे जगतवासी समस्ते आस एवं तांकर चरण रे मस्तक नुआ। फलक से आवाज आई पैदा हुए हैं मसीह। फलक से आवाज आई पैदा हुए हैं मसीह। फलक से आवाज आई पैदा
धन्यवाद संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्च रो संगीत दल को एते सुंदर संगीत रे हमको पढ़ाई आनी चाहती। अच्छा अर्पण तुम्हें तो चाहूल तुम मन निश्चय पूरण है भल लगे हाँ तेबे आमे एबे वाक्य शुणिबा। निश्चय वर्तमान वाक्य शुणिबा। मु अनुरोध करिवि संबलपुर ओडिया बाप्टिस्ट चर्च रो पास्टर रेवरेंड इसाक नायक को से आम को वाक्य परिवेशन करिवे। आजिर ही विशेष उपासना रे जोग देइथिबा प्रत्येक भाई भणी मानकु मोर ख्रीष्टीय प्रेम नमस्कार। आजी रो एही दिन बड़ दिन रो महल रे अछि। आमने बड़ दिन को विभिन्न प्रकार पालन करि आसी अछु। किए तो नुआ लुगापटा पिठापणा एवं बंधु प्रियजन मानक विशेष शुभेच्छा जणाइकी पुणी आम मध्यरु किए गिरजागृह परिदर्शन करवा विभिन्न कार्यक्रम रे जोग देवा पुणी गीत नाच मौज करवा किए तो बनभोजी विभिन्न प्रकार पार्टी एपरिकी आहरी केते कौन प्रकार विषय रे आमने निजको इनवॉल्व करी यही बड़ दिन को पालन करि थाउ। पुणी किए तो विभिन्न स्थान मध्य परिदर्शन करने को जाती एवं यही बड़ दिन को विभिन्न प्रकार आमने पालन करि थाउ। यही बड़ दिन कौन अटे आमने जानू जे पृथ्वी रे विभिन्न स्थान रे विभिन्न दिन गुड़िक विशेष भाव रे पालन करा जाई थाए। आउ विशेष भाव रे पालन करा जाउथिबा दिन गुड़िक कौनसी एक विशिष्ट व्यक्ति किंबा एक विशेष घटना को नहीं केंद्रीभूत होई थाए बा पालन करा जाई थाए। बड़ दिन ठीक से प्रकार प्रभु यीशु ख्रीष्टन को जन्म को नेकी अटे। बड़ दिन प्रभु यीशु ख्रीष्टन को जन्म को नेकी अटे। जन्मदिन नुहे किंतु तांकर जन्म को नेकी अटे। तेबे प्रभु यीशु ख्रीष्टन को जन्म को नहीं जदि सारा पृथ्वीर लोक माने विभिन्न प्रकार ए बड़ दिन को पालन करुछंती तेबे ए व्यक्ति किए अटंती ताहा प्रत्येक मानव जाति जानिबा जरूरी अटे। प्रभु यीशु ख्रीष्टन को विषय रे एक विस्तृत विवरणी आमने ईश्वरंकर वाक्य बाइबल रु पाठ करी जानी पारि थाउ। ता छड़ा आमने विभिन्न उत्सरु मध्य प्रभु यीशु ख्रीष्टन को विषय रे जानी पारू किंतु सबुठारु अधिक आउ संपूर्ण अधिकार युक्त सोर्स ऑफ इंफॉर्मेशन तांको विषय रे जानिबार उत्स बाइबल अटे। तेणु आमने बाइबल रु तांको विषय रे जानिले सठिक विषय जानी पारिबा। तेबे एही प्रभु यीशु ख्रीष्ट किए अटंती जे सारा पृथ्वी एहांकर जन्म को नहीं एते आनंद एते विभोर होई पड़ुअछि। प्रभु यीशु ख्रीष्ट को विषय रे बाइबल एही प्रकार प्रकाश करे। आद्यरे वाक्य थिले वाक्य ईश्वर को संगरे थिले सेही वाक्य ईश्वर थिले ताहांको द्वारा समस्त सृष्ट होई अछि आउ जे समस्त सृष्ट होई अछि ताहांको बिनु गोटे सुद्धा सृष्ट होई नाही। सेही वाक्य देहबंत हेले एवं आम्भमानक मध्यरे वास कले।
ଅନୁଗ୍ରହ ଏବଂ ସତ୍ୟରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବାସ କଲେ। ଆଉ ପିତାଙ୍କ କୋଳସ୍ଥିତ ଅଦ୍ୱିତୀୟ ପୁତ୍ରଙ୍କ ମହିମା ସଦୃଶ ତାହାଙ୍କ ମହିମା ଆମେ ଦେଖିଲୁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଏହି 2-3ଟି ବାଇବଲର ପଦ ଯାହାକି ଯୋହନ ଲିଖିତ ସୁସମାଚାର 1 ପର୍ବ 1-3 ଏବଂ 14 ପଦରେ ଲେଖାଯାଇଅଛି ଯେ ଏହି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହେଉଛନ୍ତି ଆଦ୍ୟରୁ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା, ବାକ୍ୟ ଈଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। ପୁଣି ସେହି ବାକ୍ୟ ଈଶ୍ୱର ସେ ମନୁଷ୍ୟ ହେଲେ, ଦେହବନ୍ତ ହେଲେ ଏବଂ ଅନୁଗ୍ରହ ତଥା ସତ୍ୟରେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପୁତ୍ରଙ୍କ ମହିମାରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ସେ ପୃଥିବୀରେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବାସ କଲେ। The God, the Creator, the God, the Word, He became a flesh, He became a human being, filled with the truth and the grace and the glory of the only begotten Son. ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହେଉଛନ୍ତି ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା। ଏହି ସାରା ପୃଥିବୀକୁ ସେ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ସୃଷ୍ଟି କରିଅଛନ୍ତି। ଏହି ବାଇବଲ ପୁଣି ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କରେ ଯେ ଆଦ୍ୟରେ ପରମେଶ୍ୱର ଆକାଶ ମଣ୍ଡଳ ଓ ପୃଥିବୀର ସୃଷ୍ଟି କଲେ ଏବଂ ପୃଥିବୀ ନିର୍ଜନ ଓ ଜନଶୂନ୍ୟ ଥିଲା ଏବଂ ଜଳ ବ୍ୟାପ୍ତ ଥିଲା। ଜଳ ଉପରେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆତ୍ମା ବ୍ୟାପ୍ତ ଥିଲେ। ଅନନ୍ତର ପରମେଶ୍ୱର କହିଲେ, ଦୀପ୍ତି ହେଉ, ତହିଁରେ ଦୀପ୍ତି ହେଲା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଏହି ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଆରମ୍ଭ କରୁଅଛି ଈଶ୍ୱର କେଉଁ ପ୍ରକାର ସବୁ ବିଷୟ ସୃଷ୍ଟି କରିଅଛନ୍ତି, ଆଉ ସେହି ସୃଷ୍ଟି ତାଙ୍କ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା କରିଅଛନ୍ତି। ଆଉ ସେହି ବାକ୍ୟ ହେଉଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ, ଯାହାଙ୍କ ଦ୍ୱାରା ସକଳ ସୃଷ୍ଟି ସୃଷ୍ଟ ହୋଇଅଛି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହେଉଛନ୍ତି ଈଶ୍ୱର, ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା, ସତ୍ୟ, ଅନୁଗ୍ରହରେ ପୂର୍ଣ୍ଣ, ମହିମାରେ ପୂର୍ଣ୍ଣ, ଦେହବନ୍ତ ପରମେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଏହି ଜଗତରେ କାହିଁକି ସେ ଜନ୍ମ ହେଲେ, ଈଶ୍ୱର ହୋଇ ସେ କାହିଁକି ମନୁଷ୍ୟ ହେଲେ, ତାହା ଆମେ ଜାଣିବା ଜରୁରୀ ଅଟେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟରେ ଯୋହନ 3 ପର୍ବ 16 ପଦରେ ଲେଖାଯାଏ, କାରଣ ଈଶ୍ୱର ଜଗତକୁ ଏଡ଼େ ପ୍ରେମ କଲେ ଯେ ସେ ଆପଣା ଅଦ୍ୱିତୀୟ ପୁତ୍ର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଦାନ କଲେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଜଗତରେ ମନୁଷ୍ୟ ହିଁ ଜନ୍ମ ହେବାର କାରଣ ହେଲା ଈଶ୍ୱର ଯିଏକି ଆମମାନଙ୍କୁ ଏତେ ପ୍ରେମ କରନ୍ତି, ପୁଣି ସେହି ପ୍ରେମକୁ ଶରୀରରେ ପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ ସେ ତାଙ୍କ ପୁତ୍ର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଏ ଜଗତକୁ ମନୁଷ୍ୟ ହୋଇକି ପଠାଇଲେ, ମନୁଷ୍ୟ କରେଇକି ପଠାଇଲେ। ଅତଏବ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଏହି ଜଗତରେ ଜନ୍ମ ହେଲେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମକୁ ପ୍ରତିପାଦନ କରିବା ପାଇଁ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟରେ ଲେଖାଯାଏ ଯୋହନ 1 ପର୍ବ 18 ପଦରେ, କେହି କେବେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଦେଖି ନାହାନ୍ତି, ମାତ୍ର ପିତାଙ୍କ କୋଳସ୍ଥିତ ଅଦ୍ୱିତୀୟ ପୁତ୍ର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ତାଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କଲେ। ଅତଏବ ଅଦୃଶ୍ୟ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାସ୍ତବ ପ୍ରେମକୁ ସତ୍ୟରେ ସଶରୀରରେ ଏହି ଜଗତରେ ପ୍ରତ୍ୟେକ ମନୁଷ୍ୟ ନିକଟରେ ପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଜନ୍ମ ହେଲେ। ପୁଣି ଯୋହନ 3 ପର୍ବ 16 ପଦର ଦ୍ୱିତୀୟ ଅଂଶରେ ଲେଖାଯାଏ, ଯେପରି ଯେ କେହି ତାହାଙ୍କଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରେ ସେ ବିନଷ୍ଟ ନ ହୋଇ ଅନନ୍ତ ଜୀବନ ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ଏହି ଜଗତରେ ବିନଷ୍ଟ ମନୁଷ୍ୟକୁ ବିନଷ୍ଟରୁ ଉଦ୍ଧାର କରି, ପାପରୁ ରକ୍ଷା କରି ଅନନ୍ତ ଜୀବନ ଦେବା ନିମନ୍ତେ ସେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଜନ୍ମ ପୂର୍ବରୁ ଏହି ଜଗତର ଭଉଣୀ ମରିୟମ, ଯାହାଙ୍କୁ ଈଶ୍ୱର ବାଛିଲେ ତାଙ୍କର ଗର୍ଭକୁ ଯୀଶୁଙ୍କର ବୃଦ୍ଧି ସାଧନ ନିମନ୍ତେ ବ୍ୟବହାର କରିବା ପାଇଁ,
ତା ପୂର୍ବରୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ତାଙ୍କ ଦୂତଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେ ପ୍ରେରଣ କରି କହିଲେ ମାଥ୍ୟୁ 1:21 ଯେ ତୁମେ ଗର୍ଭବତୀ ହେବ ଏବଂ ତାହାଙ୍କ ନାମ ଯୀଶୁ ଦେବ ଏବଂ ସେ ଆପଣା ସମସ୍ତ ଲୋକମାନଙ୍କୁ ସେମାନଙ୍କର ସମସ୍ତ ପାପରୁ ପରିତ୍ରାଣ କରିବେ। ଯୀଶୁଙ୍କ ଜନ୍ମ ପୂର୍ବରୁ ଈଶ୍ୱର ଏହି ବାର୍ତ୍ତା ପ୍ରେରଣ କରିକି କହିଲେ ଯେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ମନୁଷ୍ୟ ଜାତିର ପରିତ୍ରାଣ ନିମନ୍ତେ ଜନ୍ମ ହେବାକୁ ଯାଉଅଛନ୍ତି। ପୁଣି ଠିକ୍ ସେହି ପ୍ରକାର ଲୁକ 2:11 ଲେଖାଯାଏ ଯେ ସ୍ୱର୍ଗଦୂତମାନେ ଯୀଶୁଙ୍କର ଜନ୍ମ ହେଲା ପରେ ସ୍ୱର୍ଗଦୂତମାନେ ଆସିଲେ ଏବଂ କହିଲେ ତୁମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଏକ ଶୁଭ ସମାଚାର ନେଇକି ଆସିଅଛି। ଆଉ ଆଜି ଏହି ନଗରୀରେ ବେଥଲେହେମରେ ଜଗତର ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି। ଯାଅ ଆଉ ଦେଖ ବୋଲିକି କୁହାଗଲା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ପୂର୍ବରୁ ତାଙ୍କ ବିଷୟରେ କୁହାଗଲା ସେ ପରିତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ହୋଇ ଜନ୍ମ ହେବେ। ଜନ୍ମ ହେଲା ପରେ ମେଷ ପାଳକମାନଙ୍କୁ କୁହାଗଲା ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଜଣେ ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି ବୋଲି ଏବଂ ସ୍ୱର୍ଗରୁ ଦୂତଗଣ ସେଦିନ ପ୍ରଚାର କରି କହିଲେ ଯେ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ଲୋକରେ ମହିମା ଅର୍ଥାତ୍ ସ୍ୱର୍ଗରେ ମହିମା ହେଉ ଏବଂ ପୃଥିବୀରେ ଶାନ୍ତି ହେଉ ବୋଲିକି। କାହିଁକି? କାରଣ ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ପ୍ରତ୍ୟେକ ମନୁଷ୍ୟକୁ ସମସ୍ତ ପାପରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଉଦ୍ଧାର କରି ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଶାନ୍ତିରେ ରହିବା ପାଇଁ ଜନ୍ମ ହେଲେ। ସେଥିପାଇଁ ପୃଥିବୀରେ ତାଙ୍କର ଜନ୍ମ ଶାନ୍ତି ଆଣିଲା। ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଶାନ୍ତି, ଆମର ପରସ୍ପର ସହିତ ଶାନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଏହି ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଏହି ଜଗତରେ ଏହି ପୃଥିବୀରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ। ସେହି ମହାମହିମ ଅନନ୍ତକାଳୀନ ପ୍ରେମମୟ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଗୌରବ ହଉ ଆମ ପରି ପାପୀମାନଙ୍କୁ ସେ ପ୍ରେମ କରି ତାଙ୍କର ପୁତ୍ର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଜଗତକୁ ପ୍ରେରଣ କଲେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଯୀଶୁଙ୍କର ଜନ୍ମ ମନୁଷ୍ୟର ପରିତ୍ରାଣ ନିମନ୍ତେ ଅଟେ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଯଦି ଆନନ୍ଦ କରୁ ତ ପରିତ୍ରାଣ ନିମନ୍ତେ ଆନନ୍ଦ କରୁ। ଯୀଶୁ ଯେ ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା, ପାପରୁ ମୁକ୍ତିଦାତା, ସେ ଆମକୁ ବୈକୁଣ୍ଠକୁ ସ୍ୱର୍ଗକୁ ନେଇକି ଯିବେ ତାହା ଜାଣି ଆମେ ଆନନ୍ଦ କରୁ। ବଡ଼ଦିନକୁ ଭୁଲ ବୁଝି ଭୁଲ ଭାବରେ ପାଳନ ନ କରୁ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ କିଏ ଅଟନ୍ତି ଆମମାନେ ଦେଖିଲୁ। ସେ କାହିଁକି ପୃଥିବୀରେ ଜନ୍ମ ହେଲେ ତାହା ମଧ୍ୟ ଆମମାନେ ଦେଖିଲୁ। ସେ କାହିଁକି ପୃଥିବୀରେ ବଞ୍ଚିଲେ ଏହା ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ। ଯୋହନ ଲିଖିତ ସୁସମାଚାର 4:34 ଲେଖାଯାଏ ଯେ ସେ ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ବା ଈଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛା ସାଧନ କରିବା ନିମନ୍ତେ ଏ ଜଗତରେ ବଞ୍ଚିଲେ। ସେ ବାରମ୍ବାର ତାଙ୍କ ଶିକ୍ଷାରେ କହୁଥିଲେ ଯେ ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ଯେ ମୋତେ ପ୍ରେରଣ କରିଅଛନ୍ତି, ମୁଁ ତାହାଙ୍କର କଥା ଛଡ଼ା ଅନ୍ୟ କିଛି କଥା କହିବି ନାହିଁ। ସେ ଯାହା କହିବେ ତାହା ହିଁ ମୁଁ କରୁଅଛି ବୋଲି ସେ ଯିହୁଦୀ ଧର୍ମଗୁରୁମାନଙ୍କୁ ବାରମ୍ବାର କହୁଥିଲେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଏହି ଜଗତରେ ପିତା ଈଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛା ସାଧନ କରିବା ନିମନ୍ତେ ବଞ୍ଚିଲେ। ସେ ଯେକୌଣସି ଜାଗାକୁ ଗଲେ, ଯାହାକୁ ସୁସ୍ଥ କଲେ, ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ସେ ଦେଲେ, ଯେତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ କଲେ, ପ୍ରତ୍ୟେକ ବିଷୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛାର ସମୟରେ ସେ ତାହା କରି ବଞ୍ଚିଲେ। ଅତଏବ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛା ସାଧନ କରିବା ନିମନ୍ତେ ସେ ଜଗତରେ ବଞ୍ଚିଥିଲେ। ଶେଷରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ କ୍ରୁଶରେ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କଲେ। ସେଇ ମୁଁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପୁତ୍ର ବୋଲିକି କହିବା ଯିହୁଦୀ ଧର୍ମ ନେତାମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଏକ ଅସୁବିଧାର କାରଣ ହେଲା, ବିଘ୍ନର କାରଣ ହେଲା। ସେମାନେ କହିଲେ ଯେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଛଡ଼ା ଆଉ କେହି ଈଶ୍ୱର ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଆସି କହିଲେ ମୁଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଆଗତ, ମୁଁ ତାଙ୍କର ପୁତ୍ର ବୋଲିକି। ଆଉ ତାହା ସେମାନଙ୍କ ସକାଶେ ଈଶ୍ୱର ନିନ୍ଦା ସାଦୃଶ୍ୟ ହେଲା। ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ସେମାନେ କ୍ରୁଶରେ ଚଢ଼େଇଲେ, କ୍ରୁଶରେ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିଲା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଯୀଶୁଙ୍କର କ୍ରୁଶୀୟ ମୃତ୍ୟୁ ପୂର୍ବରୁ ସେ ତା ପୂର୍ବ ରାତିରେ ଗେତ୍ସେମନୀ ବଗିଚାକୁ ଯାଇ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, ପିତା
ए क्रूस्य मृत्यु मो निमंते अत्यधिक कष्टदायक जदि संभव तेबे यही मृत्यु अर्थात ए पियाला मोटारू घुंचे नियो किंतु मोर इच्छा नुहे तुमर इच्छा सफल हो एतिकी से बारंबार प्रार्थना कले आउ सही समय से प्रार्थनार समय तांको निमंते अत्यंत जंत्रणादायक थिला ईश्वर इच्छा साधन करने एवं निजर इच्छा पूरण करने मध्य जो संघर्ष से झाड़ रक्त टोपा परी होइकी बाहरी आसला झरिला। प्रिय भाई भौणी माने अत्यंत मर्मदुंत कष्टदायक विषय थिला यीशु को क्रूसरे मृत्युभोग करवा कारण से पापी नथिले मु पापी आमे समस्ते जगतवासी पापी अटू आम समस्त पाप निमंते जड़े धार्मिक व्यक्ति प्रभु यीशु ख्रीष्ट क्रूसरे मरिबा को प्रस्तुत हैला बेले तांको निमंते अत्यंत कष्टकर समय थिला। प्रिय भाई भौणी माने एथर आमे जानि पारुछु यीशु क्रूसरे मरिबा मध्य ईश्वर इच्छा साधन करबा पाए से मृत्युभोग कले एवं ता पर दिन जेतेबेले निस्तार पर्व थिला से निस्तार पर्व दिन से सारा पृथ्वीर प्रत्येक मनुष्यर निस्तार निमते क्रूसरे से बलिकृत मेष सदृश नरमेध यज्ञ साधन से कले। प्रिय भाई भौणी माने यीशुଙ୍କର जन्म तांकर मृत्यु निमंते थिला बड़ दिन शुभ शुक्रवार पाई अटे बड़ दिन विभिन्न प्रकार आनंद मानिबा पाई नुहे बड़ दिन गुड फ्राइडे निमंते अटे। प्रिय भाई भौणी माने यीशु जेतेबेले क्रूसरे मृत्युभोग करुअछंती से समय से क्रूसरे थाई कहिले पिता एमानकु क्षमा कर कारण माने जा करछंती ता जानते नाही। प्रिय भाई भौणी माने ईश्वरंकर इच्छा प्रभु यीशु ख्रीष्ट क्रूसरे मृत्युभोग करिवे एवं पापी मनुष्य निमंते क्षमा आनीदेवे परित्राण आनीदेवे उद्धार आनिबे एवं जीवनर मूल्य को पुनः स्थापन करिवे जीवनर उद्देश्य को पुनः स्थापन करिवे जीवनर लक्ष्य को से पुनः स्थापन करिवे मन इच्छा बंचीबाटा नुहे उद्देश्य विहीन जीवन बंचीबा नुहे लक्ष्य विहीन जीवन बंचीबा नुहे किंतु जीवन को जीवन भाव में एंजॉय करबा भोग करबा ईश्वर जो उद्देश्य आमको मनुष्य जन्म दे अछंती से उद्देश्य निमंते बंचीबा हेउची यीशुकर जन्म एवं मृत्युर कारण से कारण हेतु प्रभु यीशु ख्रीष्ट जन्म हेकि क्रूसरे मृत्युभोग कले बड़ दिन असंपूर्ण हेब जदि यीशु ख्रीष्ट क्रूसरे मरी न थांते। प्रिय भाई भौणी माने आज मु एते आनंदित अटे एही प्रभु यीशु ख्रीष्ट को विश्वास करी से जे मोर पापर उद्धार करता बोली विश्वास करी विश्वास हृदय रे ग्रहण करी एक पाप क्षमार जीवन मुक्त जीवन मुक्तिर जीवन उद्धार जीवन एक बैकुंठर अनुभव रे बंचिबा पाई मु सुजोग पाई अछि। मो जीवन रे ए घटना घटिला 1987 मसीहा जून मास 15 तारिख भुवनेश्वर स्टुअर्ट स्कूल हॉस्टेल रो रूम नंबर 2 रे राति 9 रु 10 मध्य जेतेबेले एही वाक्यरू ईश्वरंकर सत्य को जानिले आगु शुणी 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 आसी किंतु से दिन ईश्वरंकर आत्मा मो अंतर रे पापर बोध देले आ मु कुआडे जाई पारली नाही पापर बोध पाई मनुताप करी प्रभु यीशु ख्रीष्ट ठारे कांदी कांदी मोर पाप को स्वीकार करी क्षमा मागिली आ प्रभु यीशु ख्रीष्ट से दिन मते क्षमा कले एवं मते ईश्वर संतान हेबार अधिकार देले से दिन मो निमंते जीवन सारा एक ऐतिहासिक दिन हैला एवं से दिन ठारू मो जीवन परिवर्तित एक नुआ जीवन आनंदपूर्ण जीवन क्षमार जीवन प्रेमर जीवन पलटि जाई अछि। प्रभु यीशु ख्रीष्ट जदि जन्म ही न थांते मु से दिन मोर पाप क्षमा होई न थांता प्रभु यीशु ख्रीष्ट जदि क्रूसरे मो निमंते मरी न थांते तेबे मोर पाप क्षमा होई न थांता मु उद्धार पाई न थांते
ଏକ ବାଟ ବଣା ଲୋକ ସଦୃଶ ଜୀବନରେ ଅନେକ ଟଙ୍କା କମେଇ ପାରିଥାନ୍ତି, କମେଇବା ଭୁଲ ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ଜୀବନ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବିହୀନ ବଞ୍ଚିବା ସବୁଠାରୁ ଅଧିକ ଅର୍ଥହୀନ ନିରାନନ୍ଦ ଅଶାନ୍ତ ଜୀବନ ଅଟେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆମମାନଙ୍କୁ ଜୀବନର ମୂଲ୍ୟ ଦେବା ପାଇଁ, ଜୀବନର ଅର୍ଥକୁ ଦେବା ପାଇଁ, ଜୀବନର ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ଦେବା ପାଇଁ ଜନ୍ମ ହୋଇକି କ୍ରୁଶରେ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କଲେ। ଏଥିପାଇଁ ସେ ଆସିଥିଲେ। ଏବଂ ଏ ବିଷୟରେ ଡୁବକ ଜହନ ଯେତେବେଳେ ଯୀଶୁଙ୍କୁ ଦେଖି ତାଙ୍କ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ କହିଲେ, ଜହନ ଲିଖିତ ସୁସମାଚାର 1 ପର୍ବ 29 ପଦରେ ଯେ ସେ ଯୀଶୁଙ୍କୁ ଦେଖି କହୁଛନ୍ତି, ଏହି ଦେଖ ଈଶ୍ୱରଙ୍କର ମେଷ ଶାବକ, ସେ ସାରା ଜଗତର ପାପ ବୋହି ନେଇ ଯାଆନ୍ତି ବୋଲିକି କହିଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ କ୍ରୁଶରେ ବଳୀକୃତ ହେବା ନିମନ୍ତେ, ପାପ ମୋଚନ ନିମନ୍ତେ, ବଳୀକୃତ ହେବା ନିମନ୍ତେ, ଆମମାନଙ୍କ ଜାଗାରେ ମରିବା ନିମନ୍ତେ ତାଙ୍କର ଜନ୍ମ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଏଭ୍ରି ବାଇବଲର ଗୋଟେ ଏଭ୍ରି ପୁସ୍ତକ ରହିଅଛି, ତାର 9 ପର୍ବ 22 ପଦରେ ଲେଖାଯାଏ, ବିନା ରକ୍ତପାତରେ ପାପର ମୋଚନ ହୁଏ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ନିଜର ରକ୍ତ କ୍ରୁଶରେ ଦେଇ ପ୍ରତ୍ୟେକ ପାପୀ ମନୁଷ୍ୟର ପାପ କ୍ଷମା କରିବା ନିମନ୍ତେ ସେ ସେଠାରେ ବଳୀକୃତ ହେଲେ। ସେଥିପାଇଁ ସେ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ କ୍ରୁଶରେ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିଲା। ଏବଂ ସେହି ଦିନର ଗୋଟେ ବିରାଟ ଘଟଣା, ବଡ଼ଦିନର ଆନନ୍ଦ। ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ ଦୁଇ ପଟେ 2 ଜଣ ଚୋରଙ୍କୁ ମଧ୍ୟ କ୍ରୁଶାର୍ପିତ କରାଗଲା। ନିଜର ଭୁଲ ସକାଶେ ସେମାନେ କ୍ରୁଶାର୍ପିତ ହେଲେ। ଜଣେ ଚୋର କହିଲା ଯୀଶୁଙ୍କୁ ଯେ ତୁମେ ଯଦି ଈଶ୍ୱରଙ୍କର ପୁତ୍ର ତେବେ ତୁମେ ଓହ୍ଲେଇ ଯାଅ ଏବଂ ମୋତେ ମଧ୍ୟ ଓହ୍ଲେଇ ଦିଅ କ୍ରୁଶରୁ ବୋଲି। କିନ୍ତୁ ଆହୁରି ଜଣେ ଚୋର କହିଲେ, ଆମେ ଆମର ସମୁଚିତ ଦଣ୍ଡ ପାଉଅଛୁ, କିନ୍ତୁ ଏ ଯେ ପବିତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ସେ ବିନା ଦୋଷରେ କ୍ରୁଶରେ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କରୁଛନ୍ତି ବୋଲି ସେ ତାଙ୍କୁ କହିଲେ। ତାପରେ ଯୀଶୁଙ୍କୁ ସେ କହିଲେ ଯେ ପ୍ରଭୁ, ତୁମେ ଯେବେ ତୁମରି ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବ, ଅର୍ଥାତ୍ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରେ, ତେବେ ମୋତେ ସ୍ମରଣ କରିବ ବୋଲିକି ସେ ଅନୁରୋଧ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ଜାଣିଲେ ସେ ନିଜେ ପାପୀ ଏବଂ ଏ ହିଁ ପାପରୁ ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା ବୋଲି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କହିଲେ, ଆଜି ମୋ ସହିତ ତୁମର ପାରଦିଶରେ ଦେଖା ହେବ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଆମେ ଯେତେବେଳେ ବି କ୍ରୁଶାର୍ପିତ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରି ସ୍ୱୀକାର କରୁ, ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ପାପ କ୍ଷମା ଏବଂ ଉଦ୍ଧାର ଇନଷ୍ଟାଣ୍ଟଲି ମିଳେ। ଆମେ ଯେତେବେଳେ ବିଶ୍ୱାସ କରି ଗ୍ରହଣ କରୁ, ସେହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମମାନଙ୍କର ପାପ କ୍ଷମା ହୁଏ। କାରଣ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସର୍ବଦା ଅପେକ୍ଷାରତ ଅଛନ୍ତି ମୋର ଏବଂ ଆପଣମାନଙ୍କର ଜଣ ଜଣଙ୍କର ପାପକୁ କ୍ଷମା କରିବା ନିମନ୍ତେ। ସେଥିପାଇଁ ସେ ଆସିଥିଲେ ଏହି ଧରାପୃଷ୍ଠକୁ ମନୁଷ୍ୟ ହେଇକି। ସେଥିପାଇଁ ସେ ମୃତ୍ୟୁଭୋଗ କଲେ କ୍ରୁଶରେ ମନୁଷ୍ୟ ହେଇକି। ଆଉ ଯେତେବେଳେ ଆମେ ତାଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରି ଗ୍ରହଣ କରୁ, ପରିତ୍ରାଣ ପାଉ, ତାହା ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଦିନ ଅଟେ। ଏବଂ ପରିତ୍ରାଣ ପାପ କ୍ଷମା ଆମ ପାଇଁ ଆଣିଦିଏ ବଡ଼ଦିନର ଆନନ୍ଦ। ସେହି ଆନନ୍ଦ ଚିରନ୍ତନ, ସେ ଆନନ୍ଦ ଅନନ୍ତକାଳୀନ, ସେହି ଆନନ୍ଦ ଏକ ଶାନ୍ତି ଭରା ଆନନ୍ଦ, ସେହି ଆନନ୍ଦ ପ୍ରେମ ଭରା ଆନନ୍ଦ ଅଟେ। ଆଉ ତାହା ହେବ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଦିନର ଆନନ୍ଦ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଏହି ଜଗତରେ, ଏହି ପୃଥିବୀରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ପାପରୁ ପରିତ୍ରାଣ କରିବା ନିମନ୍ତେ। ତେବେ ବଡ଼ଦିନ କାହିଁକି ଅଟେ? ବଡ଼ଦିନ ପାପରୁ ଉଦ୍ଧାରର ଦିନ ବଡ଼ଦିନ ଅଟେ। ବଡ଼ଦିନ ହେଉଛି ଯୀଶୁଙ୍କ ଜନ୍ମର ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ପାଳନ କରିବା। ଯୀଶୁଙ୍କର ଜନ୍ମର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ପାପରୁ ମୁକ୍ତି ଦେବା। ଅତଏବ ଆମେ ପାପରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ବଡ଼ଦିନର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଅଟେ। ବଡ଼ଦିନ ହେଉଛି ଯୀଶୁଙ୍କ ମୃତ୍ୟୁର ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବା। ତାହା ହେଲା ପ୍ରତ୍ୟେକ ପାପୀ ମନୁଷ୍ୟକୁ ପାପ କ୍ଷମା ଦେବା, ପାପରୁ ଉଦ୍ଧାର କରିବା। ଅର୍ଥାତ୍ ଆମେ ଯେତେବେଳେ ପାପ କ୍ଷମା ପାଉ, ପାପରୁ ଉଦ୍ଧାର ପାଉ, ବଡ଼ଦିନର ମୃତ୍ୟୁର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଆମ ଜୀବନରେ ସଫଳ ହୁଏ ଏବଂ ତାହା ଆମ ପାଇଁ ବଡ଼ଦିନ ହୁଏ। ବଡ଼ଦିନ ହେଉଛି ଜଗତର ବିଚାର କରିବାକୁ ଯୀଶୁ ନ ଆସି ବରଂ ପ୍ରତ୍ୟେକ ମନୁଷ୍ୟକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ଆସିଥିଲେ।
किंतु से पुणी थरे आसुअछंती आमानकर विचार करबा निमंते जदि आमाने पापर उद्धार पाइछु जीशु को विश्वास करी तेबे तांकर पुणी थरे जो आगमन हेबो तार अपेक्षा रहिबा हेबो बड़ दिनर आनंद। प्रिय भाई भणी माने आज आम जदि आम पापरू मुक्ति पाइना क्षमा पाइना तेबे आम पाई बड़ दिन अर्थहीन उद्देश्य विहीन हेब। तेणु आसु आमे जीशु को जानू जीशु जे मोर आपणकर पापर प्रायश्चित निमंते क्रूसरे बलिकृत हेबा निमंते जगत मनुष्य की जन्म हेले ता विश्वास करू पुणी आमनकर विचार करने निमंते पुणी थे आसुअछंती आमद अति शीघ्र आसुअछंती ताहा विश्वास करी ग्रहण करू तेबे आमनकर पाप से क्षमा करिवे मुक्ति देवे आनंद देवे आम जीवन को प्रेम रे भरपूर करदेवे आउ यह आमनक जीवन निमंते आनीदेव बड़ दिन एक बड़ आनंद एवं से ही आनंद को सेलिब्रेट करवा हेबो बड़ दिनर बहुत बड़ उत्सव बा सेलिब्रेशन। प्रभु आम समस्त को परित्राण दियंतु एवं पाप क्षमार आशीर्वाद दियंतु जेपरी आमने आज एवं आगामी दिन गुड़िकरे प्रति नूतन वर्षरे एही चिरंतन बड़ दिनर आनंद को उपभोग करिबा एवं समस्तंकर आनंद बांटिबार आशीर्वादर कारण हेबा। प्रभु आम समस्त को आशीर्वाद करंतु। हैप्पी न्यू ईयर। गॉड ब्लेस यू। रेवरेंड इसाक नाइक को बहुत बहुत धन्यवाद जैसे सुंदर वाक्य आम मान को परिवेषण कले। अच्छा अर्पण काली के कौन प्रोग्राम अच्छे प्रताप भाई आमर तो क्रिसमस वीक रो प्रोग्राम आज शेष होउची आ 4 दिन अपेक्षा करबा को पड़िबो पुणी 31 डिसेंबर रे आउथरे पुणी प्रोग्राम अछि 4 दिन अपेक्षा करबा पड़िबो मु तो निश्चय अपेक्षा करी कारण यही प्रोग्राम बहुत आशीर्वाद आनी। निश्चय आपण माने भी 4 दिन अपेक्षा करंतु। तेज अर्पण गोटे कथा पचारि आज्ञा आम 19 तारिख रु 26 तारिख जाए प्रोग्राम कलु हाँ। तुमको केमिति लगला? मते तो बहुत बढ़िया लगिला कारण से गीत देखलु ड्रामा देखलु ईश्वर वाक्य सुंदर सुंदर दास मान द्वारा देखलु तुमको निश्चय भल लगिला बहुत ना? बढ़िया लगिला तेज मते दर्शक मान केमिति लागिथिबो? मु आशा करछि भलो लागिथिबो किंतु दर्शक बंधु आपण मान को केमिति लागिला हमर कार्यक्रमटी निजर मतामत देबाकू केबे भी भूलिबे नाही कारण यह आमान को उत्साहित करे। तेज आसतु आज कार्यक्रम शेष प्रार्थना एवं आशीर्वाद भिक्षारे समाप्त करवा। तेबे मु आमंत्रण करिवि रेवरेंड संग्राम केसरी सिंह को सी आसी शेष प्रार्थना और आशीष भिक्षा दे आज कार्यक्रमटी को समाप्त करिवे। संपर्क डिजिटल मीडिया नेटवर्क परिवार पक्षर यह बड़ दिन जन्मोत्सवर विशेष करके बड़ दिन महोत्सवर अभिनंदन एवं शुभकामना जनाए पुणी आसुवा नववर्षर शुभकामना जनाए आपण मानकु। आज कार्यक्रम निश्चय आपण मानक पाए आनंदजनक होईची आम मानकर विश्वास एवं प्रभु मध्य ताहांकर दासंक द्वारा जो वाक्य पठाई आम मानक कथा कही अछंती सेतिपाई मध्य माने प्रभुंकर धन्यवाद करू। विशेष भाव में ओडिया बाप्टिस्ट चर्च संबलपुर आउ से मंडली निकटरे मंडलीर समस्त कर्मकर्ता मानक निकटरे तथा पालक महाशय मानक निकटरे एवं मंडलीर समस्त विश्वासी भाई भणी मानक निकटरे आम माने बहुत बहुत धन्यवाद अटू। आज कार्यक्रम को से माने उपस्थापन करिथिबारु मध्य मंडलीर पालक आचार्य इसाक नायक निकटरे मध्य माने कृतज्ञ अटू। ईश्वरंकर शुभ वार्ता आम मानकर निमंते आनिथिबारु प्रभु प्रिय मंडली को आशीर्वाद करंतु। आसंतु आज वाक्यर आलोकरे आम माने निज निज को समर्पण करी प्रार्थना करिबा। स्वर्गस्थ पिता धन्यवाद दौचु प्रभु यही विशेष समय तुमर उपासना आराधना करने तुम्हें आम को अनुग्रह करियछ। आज उपासना प्रभु उपस्थित होता प्रत्येक दर्शक भाई भणी मान धन्यवाद करे। विभिन्न स्थान रे रही यूट्यूब चैनल रे पुणी अन्य मीडिया रे से माने ए कार्यक्रम को देखिबार सुजोग नहीं अच्छी तुम्हें से बहुल रूप से आशीर्वाद कर। प्रत्येक को कथा कहीच तुम वाक्य पठाई से धन्यवाद करुचु।
तुमर वाक्य अनुसार आम जीवन को सजाड़ी दियो बोली प्रार्थना करुचु। आम विशेष करी धन्यवाद करुचु संबलपुर ओडिया बाप्टिस्ट मंडलीर निमंते एवं से पालक महाशय मान निकट में समस्त कर्मकर्ता कर्मकर्त्री मान निकट में प्रतिटी परिवार निकट में प्रभु तुम्हें से विशेष भाव में आशीर्वाद कर। आज उपासना से माने अंशिया को पारिले से माने कार्य करने को पारिले से धन्यवाद करुचु। मध्य तुम प्रिय दास आम प्रिय पालक आचार्य इसाक नायक मध्य वाक्य भांगिबारे तुम्हें सहायता देल व्यवहार कल से धन्यवाद करुचु। से तुम्हें बहुल रूप से आशीर्वाद कर। प्रत्येक भाई भौणी को तुम्हें अनुग्रह कर। विशेष करके संपर्क डिजिटल मीडिया नेटवर्क रे कार्यरत समस्त तुम दास दासी मान तुम प्रिय लोक मान पुओ झील मान विशेष भाव में आशीर्वाद कर। प्रभु ये बड़दिन महोत्सवर आनंद शांति एवं प्रभु से शक्ति सहायता तुम ठारू प्रत्येक प्राप्त हुंतु बोली प्रार्थना करी ये सामान्य प्रार्थना प्रभु यीशु ख्रीष्ट नाम रे उत्सर्ग करुअछु। आमेन। एतेबेले पिता ईश्वरंकर गभीर प्रेम प्रभु यीशु ख्रीष्टंकर असीम अनुग्रह दया पवित्र आत्मांकर शांति शक्ति सुमधुर सहभागिता शिक्षा आउ चेतना एवं पुणी सदाबले आम प्रत्येक सांगरे सारा विश्व थिबा ख्रीष्टाश्रित प्रत्येक भाई भौणी सहित रही साहाय्य उपकार करंतु। आमेन। समस्त को नमस्कार। प्रभु आपण को आशीर्वाद करंतु। धन्यवाद रेवरेंड संग्राम केसरी सिंह। तेज आज तो समय शेष हो जाइए किंतु आपण मान सहित पुनर्बार देखा 31 डिसेम्बर संध्या 7 समय आज विदाय दिंतु। रहिलु। नमस्कार।